सब मिल कृपा कीजियो तो ये दास कहे वारंबार। शहर अंजार के मां नानी बाई अपनी बेटी को ब्याव रख दियो है। और नानी बाई का पिता कुण हा के भगत नरसी जी। भगत नरसी जी कहावे 56 करोड़ रुपया का मालिक हा। पर जाने जद ईश्वर भक्ति को ज्ञान होयो तो बी टाइम जितनी भी वो माया ही वो भगवान कृष्ण के नाम पर लुटा दी। लुटाई कोई भाव ओ कोनी भी कोई खाळा में फेंक दी है या खेत में भगा दी, नहीं। किसी जगह स्कूल बना दियो है, किसी जगह बावड़ी बना दी, किसी जगह मंदिर बनवा दियो, बड़ा बड़ा भंडारा लंगर टोर दियो, यज्ञ करा दिया, मानो परस्वार्थ के मां वो जिकी सारी माया है वो खत्म कर दी। अब नानी बाई ने तो पतो है कि आज के दिन पिता के कने कुछ नहीं है, पर फिर भी बहन या बेटी जकी वो आस करे अपने माँ बाप की, भाई की। अब बाई के सुसरे ने बाई का जका बाकी परिवार का है, वा पूछे भी आपां ब्याव रखी है, आपां ने के के करनो चाहिए, किस भांति करनो चाहिए। तो रिश्तेदारां जियां श्रीरंग जी को कबीलो है, बा राय दी है, सुझाव दी है भी चाहे गरीब है चाहे अमीर है, पहलो फर्ज आपणो ओ ही बणे कि लड़की के नानके की तरफ संदेश जाणो चाहिए। पत्रिका लिख दी है, तिथि वार तारीखां लिख दी है और संदेश पहुंच गयो की कने, नरसी जी कने, भी बाई ब्याह रख दियो घरे, भात लेके जाणो पड़ेगो। तो बड़ी साधु संतां ने बड़ो चाव हो गयो, बड़ो कोड हो गयो भी ओ ब्याह को काम है। और ब्याह में केड़ा के के चीजां बणेगी, आपां तो कदे सपने में ही कोनी देखी, बिसी आपां ने खाण ने मिलेगी। तो बड़ी मस्ती हूं साधु जका है अपनी भक्त मंडली के सागे नरसी जी की जगह गांव में पहुंच गया बाई के सासरे। गांव में पहुंचे, बाई के सुसरे ने बेरो लाग्यो के सगा जका है भात लेके गांव में आ गया। तो ब्राह्मण ने पूछे, थे जाके पंडित जी देख गया हो, भी वे भात को सामान कितनोक ले आवता सागे? तो पंडित जी आगे देखे ध्यान हूं, तो टूटेड़ी गाड़ी है, बूढ़ा बळद है, तूंबां हूं गाडो भरेड़ो है, मां आंधा जका आंख्यां का 16 साधु बैठे, पीसे को तो 2-2 कोस में ब्यार कोनी दिख्यो। तो आगे बाई के सुसरे ने कही है, दई बधाई विप्र ने और श्रीरंग जी को आय, समधी आया गोरवे तो सामा लीजो जाय। महाराज जका थारा सगा है, बांगे कने थे पूछे भी के के सामान है, तो विप्र बचन हंस के कहे, सुनो सकल दे कान, सामा ल्याए भात का तो वो मैं करूं बखान। हे श्रीरंग जी, थारो जको सगो आयो भात लेगे, और जको जको वो सामान ले मैं थाने बताऊं, थे सुणता रहो। तो किस तरह बाई के सुसरे ने पंडित जी बताने लाग रहे, ओद्रज श्रीरंग को बतलावता रे हाल भात का सारा। द्रज श्रीरंग को बतलावता रे हाल भात का सारा। ए हाल भात का सारा रे, हाल भात का सारा, हाल भात का सारा। ओद्रज श्रीरंग को बतलावता रे, हाल भात का सारा। भाई बंधु कोई नहीं है साथ जी, भाई बंधु कोई नहीं है साथ जी, सेठी ल्यायो 16 सूरदास जी, सेठी ल्यायो 16 सूरदास जी। बा संतां को ओ भ्यास जी, बे आवे हरि पद गावता, ओ सुंदर राग केदारा, जद श्री रंग को बतलावता, हाल भात का सारा। ए टूटी गाड़ी बूढ़ा नारा, जिनमें बैठा साधु सारा। ए जी बाज रही ढोलक इकतारा, ओ कोई कोई शंख बजावता रे, कई मारे खड़्या ललकारा, कई मारे खड़्या ललकारा, कई मारे खड़्या ललकारा। ओ ब्रज श्री रंग को बतलावता रे, हाल भात का सारा। तुमको देवे तुम्बा मृग छाला, तुमको दे तुम्बा मृग छाला, और समदण ने तुलसी की माला, ए समदण भी तुलसी की माला। तूंबड़ियों का रे अंत ना लाला, बे गाडा ल्याए भराए के, चाहे बरतो सब परवारा, चाहे बरतो सब परवारा रे, चाहे बरतो सब परवारा, चाहे बरतो सब परवारा। ओ ब्रज श्री रंग को बतलावता रे, हाल भात। उस पे ना कपड़ों का टोटा, ए जी उस पे ना कपड़ों का टोटा, ए बड़ा बड़ा ने एक टोपी सोटा, ओ बड़ा बड़ा ने देवे रे टोपी सोटा। घर घर बांटे एक लंगोटा, वो सबकी करे पहरावणी रे, कोई बाकी रवे नहीं प्यारा, कोई बाकी रवे ना प्यारा रे, कोई बाकी रवे नहीं प्यारा, कोई बाकी रवे नहीं प्यारा। ब्रज श्री रंग को बतलावता रे, हाल भात का सारा। गोपी चंदन सेर है 11, अरे तिलक करो चाहे दो दो वारा। आके धोकल ब्रज बचन उचारा, आ श्री रंग सुन सरमावता, अति समधी लागे खारा, अति समधी लागे खारा रे, अति समधी लागे खारा, अति समधी लागे खारा। ब्रज श्री रंग को बतलावता, हाल भात का सारा। ब्रज श्री रंग को बतलावता रे, हाल भात का। बोल कृष्ण भगवान की। अब बाई के सुसरे ने पंडित जी बताण लाग रिया, सुणो महाराज, जको थारो सगो भात को सामान लेकर के आई है, के के सामान ले आई है, के कबीले को आदमी कोनी बींगे सागे एक ही। भाई बंधु कोई नहीं साथ जी। तो की है, आंख्यां का आंधा 16 साधु और संग में आया 16 सूरदासी। और उन साधां को अभ्यास जी, बां मोडां को ओ अभ्यास है के बांने 3 दिन तांई लगाओ भजन कोनी निवड़े। आवे हरिपद गावता सुंदर राग केदारा, दृज श्रीरंग को बतलावता हाल भात का सारा। और ही बड़ो सामान देखिए, टूटी गाडी बूढ़ा नारा, और जामें बैठा साधु सारा। अरे बाज रही ढोलक इकतारा, कई कई शंख बजावता, कई मारे खड़ा ललकारा। 16 जणा को गाडो बिड जो पड़ी है, कोई ढोलकी बजावे, कोई खड़ताला बजावे, कोई जोड़ी, और कई बिड पर ये साटा पटक पटक के ललकार मारण लाग रहे। और ही बहुत सामान है बीं कने। तुमको दे तुम्बा मृग छाला, थे कठी जाणो, बी सोने की अंगूठी ले मेरे भी। तो मोटो सारो तुम्बो है, हिरण की खाल है, थारे वास्ते तो कम्बल की जगह। तुमको दे तुम्बा मृग छाला और समधन ने तुलसी की माला। अरे तुम्बड़ियां का तो अंत नहीं लाला, गाडा ल्याए भराए के चाहे बरतो सब परवारा। ठंडो पाणी रह गो, एक एक तुम्बे में दो दो सेर पाणी ना उड़े। सारा घर का, सारा परिवार का ही एक एक ले लिया चाहिए, पर बीं कने कोनी उड़े। और पंडित जी कपड़ो लत्तो बोल्यो, वो ही बहुत है के सारे गांव का ने कपड़ा बांटेगो। कियां? उस पर ना कपड़ों का टोटा, उस पर ना कपड़ों का टोटा। जे कह द्यां बीं कने कपड़े को घाटो है तो वो ही घाटो कोनी। देखो अनुमान हूं, अंदाजा हूं कियां, जको बूढ़ो है बीने एक टोपी रे एक सोटी सबके खातर है, गांव में जितना भी है। उस पर ना कपड़ों का टोटा और बड़ा बड़ा ने टोपी सोटा और घर घर देवे एक एक लंगोटा। सबकी करे पैरावणी, कोई एक बचे नहीं प्यारा। किन्ने निराज कोनी करे, सारे गांव का ने कपड़ा बांटेगो। और गोपी चंदन वो तो 11-12 किलो है, चाहे 5 बरियां तिलक कर लिया, चाहे 10 बरियां कर लिया, निवड़े ही कोनी। गोपी चंदन सेर है 11 और तिलक करो चाहे दो दो 12। कहे धोंकल दृज बचन उचारा, अरे सुन श्रीरंग जी शरमावता, अति समधी लाग्या खारा। बाई के सुसरे ने इतनी बात सुन के बड़ी शर्म आई है और सागे ही सागे बड़ी रीस आई है। रीस के मां कह दियो पंडित जी, हां, आ इतनी खेचल थे ही करो। विप्र के सुन बचन को और श्रीरंग गए रिसात। आया लाज गवावण उसे दूर उतारो आय। इसे सगे ने गांव के बाहरले पासे ले चालो, जठे जियां आ जा रहा। तो लकड़ियां रो नोहरो है, गांव दूर काफी, बींगे मां ले जाके डेरो लगा दियो, ल्यो सगा, ओ थारो डेरो है। सूना ग्वाळ तिबारी फूटी, जामें पड़ी नरसी की गाडी छूटी, और दो पड़ी थी खाटें टूटी जिनमें बोदा बाण। बोद बाण की दो मांची बनाईड़ी भाई, बैठे तो पार लिकड़ जे। अर बी जगह माल पशु बंध्या करतो तो चींचड़ जोइया तीन जानगा। छपरियो एक है जके में टांटियां का छाता लाग रहा, बहुत बुरो हाल। ई जगह माह को महीनो और बा ठंडी रात, मां जाजमनी खाट बिछोना और गुदड़ गाबा पास कुछ है ना, कोई कपड़ो लत्तो कोनी। तो साधु कहण लाग्या, गुरुजी थे तो कहा भई बाई के सासरे चालांगा तो आपणी बड़ी सेवा होवेगी, बड़ा अच्छा अच्छा पकवान मिलेगा, बड़ा सुंदर बिस्तरा मिलेगा, पर आपां तो पाळे मरां अठे और अन्न पाणी चाहगो तो अज ताई कणे पूछे ही कोनी। तो नरसी जी कहण लाग्या, भैया धन का आदर करता सारा, जे आज आपणे कने रिपिया होता नी तो आपणी पूछ होती ई जगह। धन का आदर करता सारा, बिना धन पूछे नहीं प्यारा, धौंकल उसे कहे नकारा, ये करते सकल बयान। तो क्याड़िया उतार ल्यो, और तो कोई साधन है कोनी भैया, तप के रात तो काढणी पड़ेगी। अब दिन उग्यो, नानी बाई ने बेरो लाग्यो के रात का तो बापू आ रह्या भात लेगे, तो बड़ी खुशी होई। आंड गुआंड का मां हेलो दियो है, बास की भेळी होगी तीन जान की। क्यों? मैं मेरे पिता ने तिलक करके आणो है, भात नूंत के आऊं, रात का म्हारा बापूजी आएड़ा है, तो मेरे सागे मंगल बधाओ, जको है भात को वो गाओ। अब मिलने कारण पिता से तो नानी होई तैयार। अरे सास सहित सब ही चली तो जुड़ी कुटुम की नार। घणो ही मोटो बाई को परिवार है। बाई की सासू, नणद, दिराणी, जिठाणी और बास की। मंगल बधाओ गाती, बाई गुड़ की भेली, चावळां की परात, पाणी को लोटो, थोड़ी रंग रोळी लेगे पिता कानी आणी लाग री है। और नरसी जी साधुआं ने इशारो कर्यो, भैया रे, बैठा हो जाओ, मुंह धो ल्यो, बाई चा पाणी कलेवो ल्यावे। दिन चढ़ गयो तो साधुड़ा ने बड़ो हौसलो होयो और झट देणी तैयार हो गया। अब जद बाई अपने बाप के कन्ने पहुंची है और भूखे को ध्यान कीने वे छाबे कानी हुई करे। नरसी जी को ध्यान गयो बाई की परात कानी, देखे और देखते ही हंसी आई और के कियो बाई। नरसी जी हंस के कही, मेरी सुन बाई धनवान, मेरी सुन बाई धनवान, मेरे तो साधु घणा तू थोड़ो ल्याई सामान। यो थोड़ा सामान ल्याई है बाई, म्हारे खर्च घणे। थोड़ा सामान ल्याई है बाई, मेरे खर्च घणे। या रोली तू थोड़ी ल्याई, इसमें सरे ना कार्य बाई। या रोली तू थोड़ी ल्याई, इसमें सरे ना कार्य बाई। चंदन सेर घसूं नित बाई जद साधां के तिलक होवे। चंदन सेर घसूं नित बाई जद साधां के तिलक होवे। थोड़ा सामान ल्याई बाई म्हारे खर्च घणे। एक लोटा जल ल्याई स्याणी, साधां में होगी खेंचा ताणी। एक लोटा जल ल्याई है स्याणी, साधां में होगी खेंचा ताणी। दो दो तुम्बा पिए पाणी मेरा साधु सभी जना। दो दो तुम्बा पिए पाणी मेरा साधु सभी जना। थोड़ा सामान ल्याई ए बाई मेरे खर्च घणा। थोड़ा सामान ल्याई ए बाई मेरे खर्च घणा। और कृष्ण बलदेव की। बाई, थोड़ा सामान ल्याई बाई, म्हारे खर्च घणा। ये क्या साउंड? क्यों? या रोली तू थोड़ी ल्याई, इसमें सरे ना कार्य बाई, ए चंदन सेर घसूं नित बाई, जद साधां के तिलक होवे। मेरे सागे 16 साधु है, एक चिमठी रोली ल्याई है गूंगी है, इत्ता हूं के होवे, सेर पक्को गोपी चंदन घसूं, जदां के तिलक लिकड़े सारां के। एक ही लोटो पाणी बाई है, यूं के होवेगो, छांटो ही कोनी लागे सारां ने। एक एक साधु दो दो तूंबा पाणी पीण आळो गूंगी, के कर्यो तैं, के ल्याई? एक धड़ी चावळ फाको फाको मारां तो सारां ने पांती कोनी आवे। ऐसी मजाक करी है बाई सागे पिता, तो बाई की सासू कहण लगी, अठे भात भरा ले। सुनत नार सब ही हंसी और हंसी बाई की सास। उलटा मांगे कापड़ा, अठे ना कर भात की आस। क्यों म्हाने खोटी करी, क्यों ठिठ करी अठे ल्यागे, इंगने क्यांगा भात पड़े, ओ तो आम मंगतो है, मांगे टुकड़ा गिटण आळो है। ओ ढोल लोटो पाणी को, चाल घरे चालां। अब बाई कहण लगी, जैसो भी खाली भर्यो मेरो बाप है, मेरे आंगणे आ गया, भोत की है। क्यों? वक्त की बात है, कोई टाइम तो ऐसो एक आदमी लखपति बण जाए, कोई टाइम बेटो ऐसो ही आ जाए कि जे में एक ढूंढो पीसो ही कोनी लादे, तो कोई बात नहीं। जद मेरो ब्याह होयो तो पिता के कने धन भोत हो और कोई कमी कोनी राखी, पर आज नहीं है तो के बात, अभी धन के लेरे मैं बाप को त्याग थोड़ो ही करूं। तो बड़े प्रेम हूं बाई हंस के पिता ने तिलक कियो है और कहण लगे, अच्छो कियो बापू, थे आ गया, आ गया, बहुत अच्छो कर्यो। अब नरसी को लाड लडाय कर, बाई बड़े प्यार ऊं पिता ने नूंत गे भात, और हर्ष सहित नर नार प्रेम बधावा गावती चली अपने अपने द्वार। बाई मंगल बधाओ गाती हुई पाछी मुड़ी है घरां ने, तो बाई की सासू बड़ी रीसली और कहण लगी, छोड़ो, है किसा गीत है? क्यों? देखो, सगा समधी तो सारे ही लोगां का आवे, पर म्हारले बरगा फूटरा तो किंगे ही ना आवे। क्यों? देखो, म्हारे सगे के के घाटो है, कितनो पहर ओढ़ गया है, कितनो सामान ले, तो किस तरह ताने के मिस बाई ने बाई की सासू के कहण लाग री है सारी लुगाइयां मां। अब कहे सास की बाई, देखो समधी जी का ठाठ। ठीक है। कहे सास की बाई, देखो समधी जी का ठाठ रे। अब कवे सास की बाई, देखो समधी जी का ठाठ। म्हारे समधी गे के टोटा, सिर पर टोपी एक लंगोटा। म्हारे समधी गे के टोटा, सिर पर टोपी एक लंगोटा। मोटी गर्दन लांबा चोटा, तिलक सुवे लालाट। मोटी गर्दन लांबा चोटा, तिलक सुवे लालाट रे। अब कवे सास की बाई, देखो मेरे समधी जी को ठाठ। गल तुलसी गा हीरा मोटा, हाथां बीच सभी के सोटा। गल तुलसी गा हीरा मोटा, हाथां बीच सभी के सोटा। ऐ जाणो रे आंगा थाली लोटा, जो पड़्या तू बड़ा काठ रे। ऐ जाणो रे आंगा थाली लोटा, जो पड़्या तू बड़ा काठ रे। अब कवे सास की बाई, देखो मेरे समधी जी का ठाठ। सालगराम जी अरगऊ गोटा। बाजे झालर शंख अनोटा, सालगराम अर गौ गोटा। बाजे झालर शंख अनोटा, गावे मिल मोडांगा जोटा, उठ रयो है अरड़ाट रे अब, गावे मिल मोडांगा जोटा, उठ रयो है अरड़ाट। कवे सास की बाई देखो मेरे समधी जी वो ठाट। मांग मांग के खावे रोटा, फूल फूल के बण रया झोटा, मांग मांग के खावे रोटा। फूल फूल के बण रया झोटा। कह धोंकल सिर धरो थपोटा, ये किसके घर घाट रे। अब कवे सास की बाई देखो मेरे समधी जी गो ठाट रे। अब कवे सास की बाई देखो समधी जी गो ठाट। बोल कृष्ण भगवान की। बड़ो तानो मारियो बाई ने। देखो, कहे सास की बाई, देखो म्हारे समधी जी के ठाठ, देखो म्हारे सगे के कितनी ठाठ है, के कमी है बापड़े के, कितनो पैर ओढ़ के सूं हो गया ये। म्हारे समधी के के सिर पर टोपी एक लंगोटा, और मोटी गर्दन लांबा चोटा, तिलक सोवे लालाट। गिठ को तिलक काढ़ राख्यो है, माथे का मां लांबो चोट बधा राख्यो है, एक लंगोटी पैर के आ गयो। तो ई जगह के सत्संग थोड़ी कराणी भात को काम हो, पर लेण देण की होवे तो ल्यावे कन्ने। सालगराम गऊ का गोटा, बाजे झालर शंख।